हर हर महादेव। मैया भवानी की जय, माता दुर्गा की जय, गौरी पुत्र गणेश की जय। तो प्रेम से बोली शिव शंकर भोलेनाथ की जय, गौरा माता की जय। तो हे गुरु बहिना सब, जौन कथा होला भोला जी के ओके पूरा अंत तक जरूर सुने के चाही। काहे कि जो कथा होला बहुत प्रेम भाव से और भक्ति से होला। कोई कथा अगर आप लोग पूरा अंत तक सुनतनी तो ऐसे पता चलेला कि प्रेम भाव में, भक्ति में आप लोग के कितना मन लागता कितना ना लागता। काहे कि जो भक्ति होला बड़ी प्रेम भाव से कइल जाला। और ई तो आप लोग जानते बानी कि भोला जी के भक्ति हो चाहे कौनो भगवान के भक्ति हो, सबकर भक्ति में मन जो होला रम जाला। अगर कहीं भजन के सुनेला तो ओहू में आदमी के मन लागेला, और जेकर ना मन लागी तो भगवान उनकर भला करी है। लेकिन जेकर लागेला भगवान उनके साक्षात जौन कहल जाला कि उनका कहीं ना कहीं से काम हमेशा बनत रहेला। तो आप लोग ये कथा के पूरा अंत तक जरूर सुनी और बताइम कमेंट बॉक्स में कि आप लोगन के कथा कैसन लागल हवे। चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी। जो हम कथा लेके आवे नी आप लोगन के सामने, बहुत ही ऐसा कथा लेकर आवे नी जे कि आप लोग सुन के आप लोगन के मन में एकदम जो कहल जाला प्रेम भाव जाग जाए। भगवान के प्रति एको जौन कहल जाला कहीं भी उनके प्रति कुछ ना रहे कि भगवान है ना करे ना कोनो काम ना करे न। अरे जे जितना करी उतना भगवान उनकर करबे करी है। काहे कि कहल जाला कि भगवान सब कुछ ना करे ने, सब केहू कहेला, लेकिन आप लोग कहीं ना कहीं आप लोग पूरा तरह से देखी कि भगवान ही सब कुछ करे ने, तभी जाके सब कुछ होला। तो यही से जो हम कथा लेकर आयल बानी ओके पूरा अंत तक जरूर सुनी और कमेंट बॉक्स में जरूर बताई। तो ज्यादा देर न करत हुए हम कथा के शुरू करतनी। एक पंडित और पंडिताइन रहल लोग, पंडित और पंडिताइन रहल लोग। पंडित जी जौन रहने वो अपन कथा बता कोई के अपन सब जगह से जितना भी उनके दान दक्षिणा मिले तो लेके आवे और पंडिताइन के दे दे। लेकिन जौन कहल जाला जो भी धन दौलत उनके पूजा पाठ से जहाँ से भी उनके मिलल रहल और धीरे धीरे बहुत इकट्ठा कैले रहने धन दौलत। लेकिन वो धन दौलत पे राज करे वाला कौनो औलाद ना देले रहने भगवान जी। लेकिन जौन पंडित रहने उनके भरोसा रहल कि आज न कल भगवान हमार कबो न कबो सुनबे करी है, कि हम बे औलाद तो ना रहम लेकिन कबो न कबो हमार सुनबे करी है। पंडिताइन के मन में बड़ा मतलब लालसा रहल कि भगवान हमके एगो बेटा जरूर दे देते हैं तो बहुत अच्छा रहत। लेकिन पंडित जो रहने कहे कि अरे देर ही सही लेकिन कबो न कबो हमार भगवान सुनबे करी है। कभी भगवान से पंडित जी जो रहने शिकायत ना कईने, और पंडिताइन जो रहली शिकायत क दे भाई मेहरारू जात कभी न कभी मन में आवे तो कह दे कि ये भगवान जी, हे शिव गुरु, हे भोलेनाथ, हमके हई आप देले नहीं खी कोनो जो कमी रह जाते। अब ओकरे बाद का भइल कि जौन पंडित और पंडिताइन रहल लोग एक दिन जात रहल लोग भोला जी के मंदिर में जल ढारे। और जब जल ढारे जात रहल लोग तो बीच रास्ता में एक बाबा भेटा गई ने। अब जब उ जौन बाबा रहने ऋषि बाबा भेटा गई ने तो भेटौले के बाद से का भइल कि उ बाबा पूछे लगने कि है जलवा लेके कहाँ जाता लोग। तो कहत का बाने पंडित कि है जातनी भोलेनाथ के जल चढ़ावे, उन्हीं के जल बहुत दिन से बाकी रहले उहे नहीं चढ़ावले तो जाता नहीं। काहे कि जो पंडित रहे कभी उनका समय मिले तो जल जा ढारिया में, कभी ना मिले तो पूजा पाठ में अपन जो उनका कार्य रहे काम रहे वही में वो चल जा पूजा पाठ घर ही क के। लेकिन मंदिर में जो उनका पंडिताइन रहली उन नित्य प्रतिदिन मतलब रोज रोज उ जल ढारे जा, कभी पंडिताइन बाकी ना लगावे, चाहे देर रहे चाहे कैसहू रहे उ देर सवेर कबो चल जा। लेकिन पंडित जी जौन रहने उ नाई जा पावे।
तब ऐसे का भइल, एक दिन का भइल कि जब उ जात रहने तो बहु पंडित बता देने वो बाबा के, तो बाबो गई ने पीछे पीछे जल ढारे। और जल ढारे जब गई ने तो एगो उन्हीं के पीछे पीछे मेढक रहल, एगो मेढक के छोटहन के बच्चा रहल। उ बच्चा जौन रहल धीरे धीरे उनके पीछे पंडिताइन के पीछे पीछे कूदत कूदत घरे चली आइल, कूदत कूदत घरे चली आइल। और जाके उनके पैर के लगे जाके बैठ गए और पैर के नीचे रहल उनकर एकदम पास में ही। तो पंडिताइन कहली कि कहाँ से मेढक के बच्चा आ गइल हवे, लागत कहीं से आइल होई। लेकिन वो आइल पीछे पीछे रहे, वो पंडिताइने के एकदम पीछे पीछे रहे। लेकिन पंडित जी जौन रहने कुछ दिन के बाद मर गई ने, तब पंडिताइन बेचारी अकेले रह गईली। और जन मेढक रहने उ मंदिलिये पर से यानी कि भोला जी के जल जब ढारे जात रहली तब्बे से पीछे पीछे आके उनके पीछे ही रहे। वो मेढक अब धीरे धीरे बड़ा होके लगने और ई पंडिताइन के भी मन लागे लगल कि मेढक हमारे पीछे पीछे रहेला हमेशा, चला इनके अपन बेटवे नियर समझो कि हमरे पीछे पीछे रहेला, जहाँ हम जानी तहे जाला, जहाँ ना जानी ना जाई। अगर हम बैठम तो इहो बैठ जाई, खड़ा होखम तो खड़ा हो जाई। अब का करी, अब मेढक के जाति अब उनके कुछ समझ में ना आवे कि पंडिताइन के कि मेढक के जात के अब का करी हम। अब ई सोचे लगली चल इनके बेटवे नियर समझम, ई मेढक हमार बेटा रही है और हम इनकर माई रहम। कहे कि भोला बाबा उनके भेजले रहने मेढक के, लेकिन अब पंडिताइन ना जान पावे कि मतलब ये हमारा बेटा है। औलाद भी ना देने भगवान की, काहे कि उनका किस्मत में लिखल ना रहल औलाद, लेकिन उनके कौना तरह से लिखल रहल कि मेढक के जब वो अपन बेटा नियर समझे लगली तो लास्ट समय में वो बेटा के रूप में हो गल बाने। कौना तरह भइल बाने अंत तक जरूर सुनी कि धीरे धीरे का भइल कि उनके बेटा नियर माने लगली। अब मेढक बड़ा हो गई ने, काम काज घर के सब संभाल लेने, अपने बाप के मुहते सब कुछ काम उम करे लगने। ई जो पंडिताइन रहली उनका सर पर से भार जनरल उतर गइल कि सोच में ना रहे कि आज हमार कैसे खर्चा बर्चा चली। काहे कि मेढक जा कहीं ना कहीं से जा काम उम क के कुछ दो पैसा ले आवे अपने महतारी के यानी पंडिताइन के दे काम काज चले धीरे धीरे, खाइल पियल सब कुछ आराम से हो जा। अब का भइल कि धीरे धीरे समय चलत गइल, बीतत गइल। अब बीतत गइल तो ओकरे बाद से का भइल कि कुछ लोग गांव के देखल लोग कि देखा नहीं मेढक के इनके साथे रहे लाला तो इनका बेटा है। सब के पंडिताइन से पूछे ला तो पंडिताइन बताउली कि हाँ हम मंदिलवा गइलनी जल ढारे, एक दिन मेघवा हमरे साथे पीछे पीछे चली आइल, तब्बे से हमरे साथे साथे रहेला, तेही से हम अपन बेटा इनके समझे नी, आई हमके महतारी समझे ने। तो हमन के माई बेटा है कि केहू हमसे अलग ना करी और न इनके हमसे। तो कह लोग बहुत बढ़िया कि कम से कम पंडित चल गई न तो कम से कम मेघवे तुहार साथे रही। तो कहली का भइल, मेघा के जाति का भइल, उ हमार बेटा है तो उसे का भइल, उ हमार सब काम काज एगो मेघा के नमवे भरबा, लेकिन सब काम काज बेटा नियर करेला। काहे कि भगवान ओके देले रहने, उ कहीं जा तो लइका के रूप हो जा, लेकिन अपने महतारी के सामने हमेशा मेघवे के रूप में रहे। तो गांव के लोग कहने एक बेर कि ऐसन बात ही बाटे, अपने मेघा लइका के तू शादी कई द। कहली कैसे करी, उ तो मेघा हवे मेंढक हवे, कैसे उनकर शादी होत। कह लोग ना तू शादी क के देखियो तुहार लइका कितना सुंदर हो जाई। कहली कहा जानी कहाँ से, तुहार लोग ऐसे ही मजाक करता लो। एक बेर भइल, दू बेर केहू कहल, तीन बेर केहू कहल, फिर कहली ठीक बा चला उनका शादी हो जाई। शादी करे के जब समय भइल तब मेघा के उ जौन मेघवा रहल मेघा के शादी क देली। और जब मेघवा बराते गइल बाटे तो सुंदर दुल्हा के रूप में, काहे कि सब गांव उनके सुंदर लइका के रूप में देके महतारी भर जाने की हमार ई मेंढक हवे लइका, लेकिन बाकी सब केहू जाने की हाँ उनकर लइका हवे। लेकिन केहू केहू दूसरे से केहू कहे ना, काहे कि सोचे लोग कि तो मेघा मेघा कहेली, लेकिन उनका बेटा हुआ इतना सुंदर बा कैसे कोने आंखी देखेली। अब सुंदर तरह कईने शादी क के ले ने दुल्हन, सब काम काज भइल आराम से, जैसे घर में रस्म होला पूजा पाठ सब कुछ भइल। फिर अपन रूम में जब गईने सोए खातिर
तो जौन उनका मेहरारू रहली उनकर उ पंडिताइन के पतोही कहत का बाड़ी कि ये मतलब दुल्हन कि अब त मेघा से हमरे तू शादी कैले बारू, तू का जान के कैलू ई त नहीं जानत, लेकिन कोनो कमी होई त हमके जरूर तू बताइह। ओ मेघा के जात के का बतेबू का उ जानी। कहली ठीक बाटे। जब वो मेघा गइल बाने अपने रूम में तेगो लइका के रूप में हो गइल बाने, इतना सुंदर रूप में और इतना अच्छा रूप में देख के बड़ा खुश भइल बाड़ी। अब रात भर आराम से सुतल लोग, रात भइला के बाद से माई बेटा सब के सुता पड़ गइल। भोर भइल फिर आराम से उठल लोग, खाना उना पानी बने लगल, सब कुछ अपन हो तरह दिनचर्या शुरू हो गइल। फिर का भइल कि दिन बीते लगल अपन ऐसे ही बीतत बीतत एक समय उ जोन पंडिताइन रहली उनका नैहरे शादी पड़ल तक सब लोग कहल कि तू अपने मेढक लड़का के लेके न आइया। वो अपने सदिये में इतना कुदत रहल तो हमारियो घर में आई रिश्तेदारी में तो कूदते रही। अब वो मेघा रहल कहीं ना कहीं चली जात कूदत का कैली कहली कि ये बहू हई अपने पति के संभाल के रखी, हम जा तनी नैहरे। तो कहली ठीक बाटे। वो अपन पति के संभाल के रखत तली, लेकिन उ तो अपने महतारी के साथे साथे रहे। अब कूदत चल गईले, उ वहां पहुंच गई ने अपने मामा के घरे पंडिताइन के नैहरे। लगने हल्दी के दिन तिलकी के दिन सब थरिया में कूदे। जब केहू खाए बैठे फटाक दो में कूद जा। अब यहाँ सब केहू कहत मार रही मेघवा कहाँ से चली आई, कहनी है फुआ की हमारे लेके नहीं आई है। और बेहतर से जानी गुरु बहिना सब केहू परेशान हो गइल। उ पंडिताइन रहली कहली ऐसा बात बाटे कि हम जातनी अपना घरे, हमार पतोहिया न जाने कैसे बंद कैला से घर में कि हमरे साथे चली आइल है। वो अकेले रहती हुई हम सबका कहनी हम मेढक के शादी ना करब, ई मेघा के जाति हमके परेशान कोई के धई देले बा। फिर उनका मनवा सही हो जाता अपन कहे देखा न हमार मेघा भगवान ऐसा देने कि हमार मेघा के रूप में बेटा देले बाने, हमें के कबो मनुष्य के रूप में देखी ना पाइम लागता। लेकिन भगवान लिखले रहने अंत समय में उ जानत ना रहली। सब समय बीतत गइल तो ऐसन का भइल कि एक दिन का पतोहिया सोचली कि काहे हमार सास मेघा कहेली और हमरे सामने आवे नी इतना सुंदर अच्छा रूप में आवे नी। रुको एक दिन देखा तनी का एकर खासियत बाटे। अब का कैली उनका पतोही दोनों जना सुतल रहल लोग, आई का नींद खुलल तक सोचने कि चला सब माइयो सुतली बाइयो सुतले बाड़ी, चला अपन मेघा के छाल उतार के चला बाग बगीचा घूमी आवतनी, थोड़ा चली सब घूमू माई। तब अपन आराम से आके फिर उहे रूप धारण कर ले। अब घूमे चल गई ने आई मेहरारू जात उनसे उनका परीक्षा लेवे खातिर आज रहली कि लावा इनके देखा तनी काहे अपने महतारी के सामने मेघा के रूप में जाने। अब का भइल कि जैसे मेघा के छाल निकाल के गोइल बाने बाग बगीचा घूमे, ई अपने सास के जगह के लेकर आइल बाड़ी भोरे भोरे कि मम्मी जी चली देखी कि राउर बेटा इतना सुंदर रूप में बानी, मेघा ना होई कि रउआ देख ली। कहली चलो देखाव, लेके गईली बगीचा में टहलत रहने देखी गईली इतना सुंदर रूप देख के मोहित हो गईली। कहली इतना सुंदर बेटा हमार आ काहे मेघा के छाल में रहेला। आई लोग सास पतोही मिल के मेघा के छाल के ले जाके पोखरी में फेंकी आई लोग, और वहाँ फेंकी आई लोग तो मेघा के छाल पतला होला, वो निये एकदम धसी उसी गई ना नीचे में जाके। अब एकदम उजनते बानी सबकी पतला गुने उ नीचे मट्टी में धांसी उसके चली आए लोग पोखरी में फेंकले रहल लोग ते। अब इन्हें जब इनका बेटा इन्हें मेढक तो लगने अपन छाल खोजे, तो माई जहाँ बाड़ी तहे सुतल बाड़ी, मेहरारू जहाँ सुतल बाड़ी तहे सुतल बाड़ी। अभी सोचे लगने कि का करी, भोर हो गइल रहल, अब सबेर होत रहल, सोचे का करी महतारी के सामने जाए के बाटे। अब जब एकदम साक्षात रूप में अब एकदम समय आ गइल रहल महतारी के देखे के, तो जैसे 6 बजल दिन के महतारी गईली देखे तो कहतली के बेटा मेघा के रूप में काहे तू रहेला, तू तो इतना सुंदर रूप में बाड़ा, काहे तू मेघा के रूप में आ जाला, कौन कारण बाटे कि तू हमरे सामने मेढक के रूप में आइल बाड़ा। तो वही पे उ मेघा कहे लगने कि भोला शिव शंकर नाथ के सब दया हवे माँ, ए माँ ई सब उन्हीं के दया हवे, काहे कि उहे कहले रहनी भोलेनाथ जब हमके भेजले
भेजले रहनी थे कि इनकर जो लिखंती बाटे जो इनका किस्मत में बाटे इनका कोनो औलाद ना बाने गर्भ से, लेकिन तू जा इनकर एक बेटा बन के रहिया और तू बेटा बन के रहब मेढक के रूप में रहब, केहू इनके ई ना कही कि हाँ ई कहीं कुछ ऐसा गलत काम कैले बाड़ी जैसे इनका औलाद भइल बाटे। यही से हमेशा हम मेढक के रूप में रहत रहनी, कहे कि एगो मेहरारू के जात में एगो मेहरारू के थी में कितना कष्ट होला उ हम जानत नहीं। भगवान भोलेनाथ हमके भेजले बानी यही रूप में। अब उनकर माता जी खूब उनके लेके रोए गावे लगली, अपने आप के संकोचे लगली कि देखा न कौन थी में रहनी है। भोलेनाथ से लगली विनती करे और उनसे दर्शन कहे खातिर कि हमार दर्शन दे दिए भोला जी। गइल बाड़ी नहा धो के मंदिर में फिर से जल चढ़ावे, जैसे जल चढ़ावे गइल बाड़ी तो भोला जी वहाँ साक्षात दर्शन दे के पंडित के जो पंडिताइन रहली उनके साक्षात दर्शन दे के उनके स्वर्ग के प्राप्ति दे देले बाने से कि काहे कि उनका पूरा समय वहाँ बीत गइल रहल, अपने पास बुला लेले बाने। यही से कहल जाला कि कभी भी गुरु जी के मन में तकलीफ ना देवे के चाहिए। भोला जी के अगर पूजा पाठ करता नहीं तो सच्चा दिल से हृदय से करे के चाहिए। ते गुरु बहिना जी आप लोगन के हमार कथा पसंद आइल हो तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी।